बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हडली. आणि ती पवित्र ती आत्म्यावर पवित्र आत्म्यावर विगर्भित संभवली. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाची माई देवाची आम्हा माई, आमच्याकडे आमेन. आपले सोमेची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे काही जाओ. नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती आणि देवाचो पूत मुनीस सालो नमान मरिये कृपेन भरले सुमधी सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्यात आम्ही मागिया ये सम्या बडव्यान बरी महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या ससना सोविशे श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या जुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचेर आणि पासांचेर आवडी आमका धाड दी स्वामी देव तांका फरमावन देऊन घरातून मागता आणि तू ये सर्गावयल्या फौजांचे कुवारा आत्मेव बाड संसारा विसरल्या सैतानाक अंताच्या हेरा खोट्यात देवाच्या पदवीने आमका रटून त्याला आमेन. सत मानता देवाक सर्व आणि जेजू ख्रिस्ता आमच्या सोम्या जो पवित्र आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे रास आमका येऊ, तुझी कुशी सर्गार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या एक गरीबोर स्वतःला सगळे तुमचं माईक कानम्यूट करूया, सगळे तुमचं माईक कानम्यूट करूया, सांगाता मिळून आम्ही त्या सोम्याची स्तुती करूया.
Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah, hallelujah. Lord God, Hallelujah, just Ari, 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 hallelujah, Ari, Ari, hallelujah, Ari, Ari, hallelujah, Ari, Ari, hallelujah. Ari, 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 Ari. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Shiara bara bara Lord bara Jesus, bara Lord bara. God, God just obra por Dibara, Jesus. dibara, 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 dibara. God just Hallelujah, ora dan, hallelujah, hallelujah, one hallelujah, get hallelujah, down, hallelujah, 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 hallelujah. God just ora, God just hallelujah, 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 hallelujah. hallelujah, देवाच्या hallelujah. दोन्ही कटिया या सगळ्या तुझ्या भुरग्यांच्या आता समोरून Hallelujah, देतो hallelujah, hallelujah, ही hallelujah, दुःख hallelujah, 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 देवानी hallelujah, या hallelujah, सगळ्या तुझ्या hallelujah, भुरग्यांवर hallelujah, राहून hallelujah, hallelujah. Jesus, तोंड Jesus, आज Jesus, त्यांचे Jesus, सगळे Jesus, काळज असले भार पवित्र त्या Jesus, सगळे Jesus, देवर Jesus, असते organ, tu देवर cadis असते organ, tu cadis जो या obra, सगळे तुझे भुरगे tu cadis जो अनुभव oima, tu जाणून cadis घेऊन पोहोचतात oradan, tu या cadis oima हालेलुया down, tu cadis oima हालेलुया down, tu हालेलुया cadis organ हालेलुया of Jesus. हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया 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 hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. जेसूच्या नावान मागता ते सगळे भुरगे आगडी anointing जाऊ Hallelujah, bara di bara shira hallelujah, la bara di gira hallelujah, bara di bara hallelujah, shira bara bara di hallelujah, gira bara di hallelujah, bara shira la bara hallelujah, bara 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 hallelujah, bara hallelujah, हरिया हरिया hallelujah. हरिया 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 जेसू तू आमच्या मध्ये आहेस तुझ्या बसवण्या फरमाने तुझे सकत या Jesus, सगळं Jesus, तुझ्या Jesus, बघ्यांच्या Jesus, रोडात Jesus, दिसून या Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया Jesus, हालेलुया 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 Jesus. हालेलुया Hallelujah, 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 hallelujah. God, just God, just God. हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. हम जैसे नहीं हम जैसे और गांव जैसे तेरे चमत्कार मुझे का कुत्ता जैसे और गांव जैसे का जैसे और गांव जैसे चमत्कार मुझे का कुत्ता जैसे और गांव Hallelujah, hallelujah, sutizo, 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 sutizo. Hallelujah, ria, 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 shira la bara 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 bara. Yesu तुझे बहु पवित्र अंमल रखत या सगळ्या मागण्यासोबत जे मागून घेता सगळ्या मागण्यासोबत जे कुडाल का मागून घेता मॉर्निंग मनाच्या मागण्या कुडाल मागून घेता तुम्ही आजचे अंमल रगत कवर करून या गड्या या हालेलुया हालेलुया सगळे इमोशन्स त्याच्या अंमल रक्त नितळ जाऊ दे हालेलुया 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 तुमच्या मसल्स आणि दुःखास जेजू याकडे आपणसा हालेलुया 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 ब्लड रिलेटेड इश्यूज जेजू याकडे आपणसा हालेलुया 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 रि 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 Thank you, Jesus. Thank you, Hallelujah, Jesus. Thank you, hallelujah, Jesus. hallelujah. Hallelujah, God, hallelujah, just our hallelujah, God, hallelujah, just our hallelujah. God, just our God, just our Jesus, God, just Jesus, our Jesus, God. Jesus, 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 Jesus. Our God, God, just our God, Hallelujah, God, hallelujah. just our God, Continue just our स्तुती God, करूया. so my mouth, God, just Continue our स्तुती करूया. God, God, one सोम्याच्या get up. अनुभव कर God, स्तुती करूया. सोम्या Jesus, आणखी Jesus, डीप Jesus, करा Jesus, आणखी Jesus, Jesus, गुण करा Jesus. सोम्या अनुभव कर Jesus, स्तुती Jesus, करूया. Jesus, Jesus, जेजू Jesus, या Jesus, घडी Jesus, तुझी Jesus. दुःखा पुसू घेतेसा जेजू तुझी दुःखा पुसून घेतेसा Jesus, Jesus, कोणाच्या Jesus, दोंपराकडे Jesus, तुझे Jesus, समस्या असा Jesus. जेजू तुका आपण असा डॉक्टर तुका सर्जरी करजय Jesus, म्हणा जेजू तुका स्पर्श करते असा हालेलुया Jesus. हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया जेजू hallelujah, जेजू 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 Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Our God is our God, God is गड़ीपुर शांत रव्या एक गड़ीपुर शांत रव्या दोळे आमचे दंप्या
बंद दोळ्यांनी जेजूक आमी अनुभव करूया. दोन्ही हात आमच्या काळजाचेर दवरया. जेजूच्या हजरपणात तू असे. मेलिंडा, तू जेजूच्या हजरपणात असाय आणि जेजू तुका पळयते आसा. जेजू, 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 जेजू. आशा, तू जेजूच्या हजरपणात असाय. जेजू तुझं मुख करता. जेजू, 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 जेजू. अंथोनी, तुझे जीवित जेजूक दे. जेजू, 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 जेजू. तो जेजू तुझ्या काळजात बिडार करता. उसांबळ दर्यो शांत केल्लो तो जेजू तुझ्या काळजात असली उसांबळाय ताच्यान शांत करूंक जायना की. केदळा दर्यो वारे वादळ उठले, दोन सगळे हालोंक लागले. शिसानी केल्लें पयलें काम. मेस्त्री आमी बुडता. मेस्त्री आमी बुडता. त्या शिसामध्ये पागी असले. तांणी तांचे जिवीत उदकांतच सुमार पटी उदकांतच तांचे जिवीत घडले. रातभर ते उदकांतच आसतले, मासली धरून. ताचे पयले कितले पटी तांच्या जिवितांत वादळ आयला कोण ना. तशें येवन सांगतलो. पण तांकां हरी एकल्या की उपयंगूच आसतले. देवाचे उतरच म्हणता, केदळा जेजू पुनर्जीवन जाल्या उपरांत केदळा शीस मासली धरून गेल्ले आणि जेजू धडीर आसलो आणि तांचे मदल्या एकल्यान सांगले, सोमितो म्हणून. पेद्रो तक्षण ताणें त्या उदकांत उडी मारली आणि उपयोम तडीक आयलो. जाल्यार ह्या पटी त्या उदकांत वादळ मारतना ते भियेले ते खरे, पूण तांकां एक कळीत आसले, आमच्या संगतान जेजू आसा. जेजूक आमी उठयल्यार पुरो. जेजून उठल्यार पुरो.
आमचो मेस्त्री आमच्या सांगात आसा, आमच्या बोटीर तो आसा, आमच्या दोणीर तो आसा. ताका उठया, ताका आपया. जर तो उठलो जाल्यार आमका खंडीत जावन बचाव करता. आम्ही दुसरे आमचे सगळे टेक्निक यूज करायचे म्हणून ना. त्या देखून ताणी जेजू कुटयले. मेस्त्री आम्ही बुडटा. आमच्या जिवितांत वादळ येतना पहिले कोणाक आम्ही पळयता? कोणाक आम्ही पळयता? आम्ही देवाक पहिले पळयता ओंगी. आम्ही पहिले अनुभव करता ओंगी जेजू आमच्या बोटीर आसा. जेजूक सांगया म्हणून. देवाचे उतर म्हणता साम 46:5 देव शहरांत आसा ते हालचे ना. दीस उदेतना देव ताच्या आधाराक येता. देव शहरात आसा ते हालचे ना. आज तुझे जिवितांत देव आसा जाल्यार तुझे जिवीत हालना. तुझे जिवीत हालना. कित्याक हर एका दिसा हर एक घडये देव तुझ्या आधाराक येता. साम 121:2 देव तुझ्या आधाराक येता. देव तुझ्या आधाराक येता. तरी एक घडीभर तुझ्या जिवितांत आज या घडये कसलय आखांत आसा जावंक पळय. तुझी एक अस्कत काय, एक अस्कत पिडा तुका अस्कत करता ते पिडा आज जावंक परत ती ससून टोकोन गेलाय, बेजार जाऊन गेला. आज त्या जेजू कुठेही तुझ्या जिवितांत सांग जेजू, जेजू हांव बुडता. जेजू म्हाका पुरो जाला हे सोसून घेवन. जेजू ये जेजू म्हज्या आदाराक. ये जेजू परत एक घडीभर त्या सम्याक आमच्या जिणयेचे सिच्युएशन समर्पण देऊन त्या सम्याक स्तुती करया. हालेलुया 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 रिया रिया शियारा ला बरा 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 हालेलुया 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 रिया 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 थँक यू जीसस थँक यू जीसस थँक यू जीसस थँक यू जीसस हालेलुया हालेलुया. कोणाक एका हालेलुया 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 हाताची मूठ धरून कष्ट मारता दुःख आसा. जेजू तुका स्पर्श करता तुका थंयसर एक कितेंगी धर धरल्या पळय तुका ते करेक्ट धरूंक जायना, मूठ धरूंक जायना, दूख आसा. जेजू तुका आपण आसा. हालेलुया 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 रिलीज करते आसा, रिलीज करता. हालेलुया जावंक पुरो ते फ्रॅक्चर जाले जावंक पुरो. हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 थँक यू जीसस थँक यू जीसस थँक यू जीसस हालेलुया हालेलुया रिया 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 शेराला बरा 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 हालेलुया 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 थँक यू जीसस थँक यू जीसस थँक यू जीसस हालेलुया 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 थँक यू जीसस थँक यू जीसस. बापा या कणांसमोर पदीन मागता आयचो बुधवार असो दीस आज आमच्या जिवितांत ये, आमच्या जिवितांत उसांबळाय हाडता. आज आमच्या जिवितांत आमकां अस्कत करता. आज आमच्या जिवितांत आमकां निराशे करता. ते हर एक संती या घडये तुझ्या हातान भेटून दिता. आज ते सगळे जेजूच्या कुर्सावळ वचून पडली. आज
जेजूचो आशीर्वाद आमच्या जीवितात अनुभव जाऊन दे. आमच्या जीवितात बेजार पुरासण झाल्या ते सगळे तुझ्या हातान भेटून दिता. हरियका बसो तुका हरका दिता. याका कित्याक या हरियका मरिफात तुवें आमकां तुज्या लागीं हाडलाय. आजही सो दीस या बुदूर असो दीस तुझ्या आशीर्वादा आमच्या जीवितात अनुभव जावचे पासून मागता बापा. जेजूच्या पवित्र आणि बळवोन नावान मागता. आमेन आमेन आमेन. जेनेसिस 12:2 हांव तुजे तावन एक वड पर जावचो तुजेर हांव आशीर्वाद घालतलो तुजेर नांव वर्ते करतलो आणि तूं जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 हांव तुजे तावन एक वड पर जावचो तुजेर हांव आशीर्वाद घालतलो तुजे नांव वर्त करतलो तूं जातलो एक आशीर्वाद. जेनेसिस 12:2 तुजे तावन एक वड पर जावचो तुजेर हांव आशीर्वाद घालतलो आणि तुझे नाव वर्त करतलो आणि तू जातलो एक आशीर्वाद. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आज विशेष रान समर्पण देऊया. कितले जण काम नासतना आसात आमच्या मध्ये तुमका कळीत आसा. कितले युवा जणांक काम ना भाग्या बापा. आज कितले जण काम नासतना कष्ट आसात. कितले जणांचे शिकप जाला काम सोडून आसात. कितले जण जावंक पुरो 12th जाला ग्रॅज्युएशन जाला मुखार किते करचे कळीत ना. कन्फ्युजन आसात बापा. आज त्या भुरग्यांची तो समर्पिता निराशेन घरा बसून आसात. सगळी वाट बंद जाल्ल्या परी आसा बापा. तुझ्या आता समर्पिता जेरमाया 29:11 भरभरशान भरलो फुडार तांचे पासून उक्ते जावं दी. तांचो फुडार आशीर्वादीत जावं दी. कितल्या जणांच्या कंपनी बंद जाल्या. कंपनी बंद जाता म्हळ्यार टोटल लॉस डिक्लेअर केला बापा. तुझ्या हातान समर्पण जावंक पुरो त्या कंपनीच्या मेलच्या सर्व्हिसच्या पैशा खातीर राखोल आसले एक भरवोसो आसलो. आज ती कंपनी बंद जावन तांचे जावंक पुरो निराशेन आसात. समर्पित दिता बापा. तांची काकळट कर बापा. जेजूच्या पवित्र आणि बळवोन नावान मागता. आमेन आमेन आमेन. जोब 22:28 तुझे सर्व योजने सफल जातल्यो तुझे वाटेर उजवाड फुंकतलो. जोब 22:28 तुझे सर्व योजने सफल जातल्यो तुझे वाटेर उजवाड फुंकतलो. जोब 22:28 तुझे सर्व योजने सफल जातल्यो उजवाड फुंकतलो. नमान मरिये कृपेन भरले समितीचे समय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. बापा संसारातल्या हर एका पिढी असतात समर्पिता. या लाईनीर कितले जण पिढी असतात बापा. आमच्या कुटुंबाने कितली पिढी असतात. बेड्डारच असतात. स्ट्रोक झाला बेडसोर झाला कॅन्सर लास्ट स्टेज. डॉक्टर सांगला आणि काय करूक जायना घेऊनच साम सांगला बापा. ट्यूमर झाला बापा. पायाच्या गाठी झरल्यात सलोक जायना कठीण पडता. घाई जाल्लो गुण जातेत ना इन्फेक्शन झाला. रातभर न्हीद पडना. बेड्डार लळोन पुरो जाता न्हीद पडना. सगळो दीस बसोन फालें करतात. वाईट
बीएमची या विंगड तऱ्हेची स्वप्न येऊन बेस्टा येतात, शर्मेतात. बाबा ताका हात लाय. कोणाक खाळोवकाचे भे, एक सुरपणांत भे, उभा राहायचे भे, उदकाचे भे, हे सगळे भे, हे बिया हाडतात ते हर एक आंतरिक घाई जेजूच्या पवित्र अमोलिक रक्तान नितळ जाऊ दे. तेदला पिडेक गलता ते हर एक आंतरिक घाई जेजूच्या नावान गुण जाऊ देत, गुण जाऊ देत. कितले जाणांक पडोन घे, ऍक्सिडेंट जावन सर्जरी जाल्या, काही फ्रॅक्चर जाला, तुम्ही तांकां हा पड स्पर्श कर, स्पर्श कर. एक्झिमा पिडेन कश्टून आसात, बाबा तांची काकूळट कर. तशेंच सगळे पिडे आसा समर्पिता, विंगड पिडेन कश्टून आसा, पीसीओडी प्रॉब्लेम, गर्भान समस्या आसा, गर्भान गेड्डे आसा म्हणा, बाबा तुवें आतां समर्पिता. प्रेग्नन्सीन कॉम्प्लिकेशन्स आसात म्हणा समर्पिता बाबा. बाबा हर एका पिडेस्तांक समर्पण दिन मागता, तांची काकूळट कर, तुजो गुण करची सकत तांचे देवोय म्हणून जेजूच्या पवित्र आनी बळवून नांवान मागता बाबा. बाबा कितले जाणां एक बरो रिपोर्ट मेळच्या पासत राखून आसात, ब्लड टेस्ट, युरिन टेस्ट, या स्वॅब टेस्ट, या खंयचे सॅम्पल टेस्टाक दिला, वेट करनासात बाबा. सगळे सॅम्पल जेजूच्या अमोलिक रक्तान नितळ जाऊ दे. सगळे रिपोर्ट जेजूच्या नावान क्लियर जाऊ देत, जेजूच्या पवित्र नावान क्लियर जाऊ देत, क्लियर जाऊ देत. HbA1c नॉर्मल घेऊन दे. L4, L5, L6, L7 गॅप कंप्रेशन जेजूच्या बहु पवित्र बहु बळवंत पदवेदार नावान समज जाऊ दे. सारखे जाग्यार येऊन हाडा बसू देत जेजूच्या नावान. कांदूक जेजूच्या नावान गुण जाऊ दे, गुण जाऊ दे, गुण जाऊ दे. नर्व्स सिस्टम अस्खत जाल्यात जेजूच्या नावान, जेजूच्या नावान ती गुण जाऊ देत. जेजूच्या नावान हर एका पिडेस्तांक समर्पण दिवन हे उतर 3 पटी घट्ट तळान क्लेम करया. जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाकुळा सदीव सादी. जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाकुळा सदीव कितें आसा दे. जेरेमिया 32:27 सगळ्या मनशाकुळा सदीव म्हाका कितें असाध्य. नमान मरिये कृपेन भरले, तुम्ही तुझ्या सगळ्या स्त्रियां भितर तू सदीव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मोगाचेनो तुम्ही कोणे या लयनीर आज आसात जॉईन झाला, तुम्ही तुमचे नावा आमकां धाडूनात, तुमची नावा जावंक पुरो मग गोत्त जा. तुम्ही आमच्या टिमाचेच जावंक पुरो, तुम्ही तुमच्या टिमाचेच या मागण्या जॉईन जातात, हर एका दिसा जॉईन जातात, 3 वर्सां जावन जॉईन जातात जाल्यार तुमचे नाव आणि तुमचे खंयचेय स्पेशल इंटेन्शन्स आसात ते आमच्या नंबराक 9900332411 9900332411 या नंबराचेर व्हॉट्सअप करा. कोणी या नंबराचेर तुम्ही कॉल करता जाल्यार व्हॉट्सअपाचेर कॉल करा, डायरेक्ट कॉल करनाकात, म्हाका रिसीव करूंक जायना. हांव तुम्ही व्हॉट्सअपाचेर कॉल करा, या व्हॉट्सअपाचेर मेसेज करा. आणि कोणे म्हाका येदोळूच नांवां धाडल्यांत
तुमच्या गरजांपासून मागून त्या मागण्या उपरांत किती तुम्ही देवाचे उत्तर दिता ते आम्ही तुमका फॉरवर्ड करता. विशेष रान आम्ही हर एका दिसा या हर एका गरजापासून एक कोंत ऍटलिस्ट भेटून दिव्या, एक कोंत ऍटलिस्ट भेटून दिव्या. बहुमकाळ बापा या क्षणात समर्पण येता हर एक कोर्टाचे केस, जाग्याचे समस्ये, कामाचे समस्ये, कामाकडे कोण दग देते असतात, कष्ट देते असतात, मॉलेस्ट करते असतात, नाव पाड करते असतात, जाग्याचे केस सोलून असा, वर्षा सोलून असा, त्यांचे डॉक्युमेंटचे समस्या असतात. बापा तुझ्या हातान भेटून दिता बापा. बापा कोणी पैसे खाणी दवल्यात पैसे दिले ग्राहक, पैसे खाण गेले ग्राहक पाठी देतात, घर बांधूक पैसे दिले बिल्डर पैसे खाणी दवला, दोघ जणांचे कन्स्ट्रक्शनचे काम अर्ध्या रावला, एक कन्स्ट्रक्शन संपला पण इलेक्ट्रिसिटी कनेक्शन जावना. बहुमकाळ बापा या हर एकल्या की तुझ्या हातात समर्पण येता. विंगड लिगल इश्यूज कितले जण मागे विशेष बहुमकाळ बापा तुझ्या हातात समर्पण दिन मागता. गव्हर्नमेंट ऑफिसांनी काम करच्या हर एक गव्हर्नमेंट ऑफिसरांक तुझ्या हातान भेटून दिता. तांकां तुझ्या पवित्रत्वान जे काम तुवें तांकां दिला ते तांणी प्रामाणिकपणान करूंक तांकां तुजो पवित्रत्व सोलून व्हरून दी. जावंक पुरो कोण आज खंयच्याय व्यक्तीक सतायते असतात, पैशां खातीर सतायते असतात, आज नाही फाल्यां म्हजे लागीं ताजे लागीं आनेकल्या लागीं वच जंय म्हणून आज तांकां नासयते असतात. बापा जेजूच्या बहु पवित्र बहु बळवंत नावान या घडये मागता आज तांचे काळीज परिवर्तन जावन दी. एझेकिएल 36:26 तांचे भितर एक मासाचे काळीज तू घाल, फातराचे काळीज तू काढ नोडे. एझेकिएल 36:27 तुझो दैविक आत्मो, जाणवायेचो आत्मो, सोलन वर्ताचो आत्मो तांकां सारख्या दिशेन सोलन व्हरो दी. आज हर एक कोर्टाची केस आणि हर एक असले समस्या समर्पण दिवन मागता तांची काकूळ कर जेजूच्या नावान. आमेन आमेन आमेन. एक्झोडस 14:14 सर्वेस तुमच्या खातीर झुजलो, तुम्ही शांत राहा. शांत राहा. एक्झोडस 14:14 सर्वेस तुमच्या खातीर झुजलो, शांत राहा. शांत राहा. एक्झोडस 14:14 सर्वेस तुमच्या खातीर झुजलो, तुम्ही शांत राहा. नमान मरिये कृपेन भरले, सुमे तुझे सुबह असा, स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भजन मरिये देवाच्या माये माफिया खाती मदत कर दाने या क्रियेशकना जता जाल्यार आमी दिंबियर पडया दोनी हातोय रुबारया. एक घडीभर आमच्या हर एकट्यांच्या गरजो शांत रावन भेटून दिया. कितेंय करचो काणग्या तुम्ही आयला, तुमच्या गरजा सांगाता विशेष तरान तुमकां कळीत असल्या कोणी समस्या आसात, विंगड समस्या, खंयचे समस्या 5 जणांक ऍटलिस्ट 5 जणांच्या गरजो ह्या घडये भेटून दिया. जावंक पुरो भुरगीं नात, जावंक पुरो तांच्या घरा कोण प्रायसचा पिड्यांत आसात, हॉस्पिटलांत आसात, कोणाक ऍक्सिडेंट जाला आज ती थिरार ना जावंक पुरो. एक समस्या जावंक पुरो कोण कामार ना, जावंक पुरो कोण कामाक गेल्ल्या कडेन खंय तांचे काम उरना, कोण डिप्रेशन आसा जावंक पुरो, कोणी आपणाकच कुडान बंद करनास आसतात, कोणाय लागीं उलयनात, कोणाच्या कुटुंबात समस्या आसात, काजारी जोड्यामध्ये समस्या आसात, एक घडीभर भेटून दिवया. तशेंच समर्पण दिवया. बहुमोकळ्या बापा आमची आख्खी पयस तुझ्या तांब्यासून भेटून दिता. आमच्या बोबगेन पाप सेवा सगळ्या बिस्पांक काडिनला याजकी बावन दरबणी सगळ्या लायकांक सगळ्या मिशनरी तुझ्या हातान भेटून दिता बापा. भेटून दिता बापा. सगळे सेमिनरीज
खोवेंता रिट्रीट सेंटर आसा माग्नेझमध्ये आमची सगळी फिगर्स आम्ही असो गांव आमचे गव्हर्नमेंट विशेष आमचे समर्पिता पप्पा हे सगळे तुझ्या कंट्रोला खाली येऊन दे तुझो पवित्रत्म तांकां सगळ्यांक चलोन व्हरचे बसत मागता आमच्या बोबग्यांक हापसेबाक बरी भलायकी तूं फावो कर तांकां तूं चलोन व्हर तांणी हाती घेवच्या हर एका कामाचेर तुजो आशीर्वाद आशीर्वाद सगळ्या मण्याऱ्या तुझ्या कुशे प्रमाणे जियोंक तांकां भोळ घटाय तांकां आनी चड भवाड आनी तांच्या मिसावान आनी चड आशीर्वाद तांकां मेळटे पप्पा मागता ह्या दिसांनी खंयसर रिट्रीट चलून आसात सगळ्यो तुज्या समर्पिता ब्रदर प्रकाशाचे रिट्रीट समर्पिता विशेष रिट्रीट सेंटरांनी आसरणाचे रिट्रीट ताबोर आज लास्ट डे रिट्रीट असो भेटोन दिता बापा मुखल्या दिसांनी सोलोकासचे स्पेशल प्रोग्राम्स विशेष सरान भेटोन दिता बांद्रा सोलोकासचे 13 to 15 मार्च फादर जोसेफ एडट फादर मॅथ्यू एलवेंकर फादर आनी सगळे याजक आनी कोण ते प्रिचर येवन ती व्हडलें कन्वेन्शन चल्लो आसा विशेष सरान समाप्त दिता ताजे संगता भेटोन दिता पडटा सोलोकासचे जुलायंत सोलोकासचे आनी मेयान सोलोकासचे ती कन्वेन्शना यूथ रिट्रीट विशेष सरान भेटोन दिता बापा हे सगळे तुझ्या पदवेन सत्तन भर चड आनी चड युवा जाणां आनी चड आनी चड लोकांक तूं ओडून हाड आनी तांकां तुज्या आशिर्वादांनी भर हर गरजो भेटोन दे ह्या घडी आमच्या मागण्याची कितल्या जाणांक गरज आसा रस्त्यार वाऱ्यार उदकार पैण करता तांकां हर एकल्या आज कोण बर्थडे एनिवर्सरी सेलिब्रेट करता आज कोणाची सर्जरी आसा कोण इंटरव्यूची आसात बापा आज कोण फर्स्ट टाइम ह्या मागण्या जॉइन जाला त्या हर एकल्याचेर तुजे आशिर्वाद तुझ्या पवित्रांनी बळवून नावान मागता आमेन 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 सांगाता म्हणून हे उतर 5 पटी घट्ट जाणें प्रेम करया साम 2 मुझे लगी दाइस करून देता तुझे अधीन करता 2:8 मुझे लगी तुका राष्ट्र तुझे दाइस करून देता तुझे अधीन करता 2:8 मुझे लगी तुका राष्ट्र तुझे दाइस तुझे अधीन करता मुझे लगी तुका राष्ट्र तुझे अधीन करता साम 2:8 मुझे लगी तुझे अधीन करता नमान मध्ये कृपेन भरले समुद्रीय सर्वांचा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Hallelujah, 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 Navina, hallelujah, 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 Asha Rani, hallelujah, Maisie de Souza, hallelujah, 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 Aaron, hallelujah, hallelujah, Chiley Pinto, hallelujah, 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 Maria Lobo, hallelujah, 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 Fernandez, hallelujah, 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 Charito de Souza, hallelujah, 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 hallelujah. सगळे हायकोर्टाचे स्लिपिंग्स डिसॉल्व जावचे बसले हालेलुया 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 अनारिता कुटेनो अनिता रॉड्रिगस फर्नांडिस हालेलुया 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 पायाच्या दोंगराकडीच्या वयर कोणाक समस्या आसा जेजू याकडे आपोंडा जा हालेलुया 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 राणी हेनरी मार्गरेट रिस्टन मिलबर्न लीना मेलविन शरद सोनल टेरेसा रीटा डी सोजा सिल्विया सान्सिया एरन ऑस्टिन हिल्डा सुलिसिटा आग्नेलो रूथ रीस प्रिया अनिल आग्नेलो हालेलुया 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 रैना जियाना जानिक विजय हालेलुया हालेलुया Hallelujah, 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 Brenda hallelujah, D'Souza, hallelujah, Jessica, hallelujah, Jane, hallelujah, Anora,
Benedicta, Andy, hallelujah, Janisa, hallelujah. Joshua, Jesus, Cinderella, Jesus, James, Jesus, Joyce, Jesus, Michael, Jesus, Juliet, Jesus, Barreto, Jesus. Hallelujah, Jesus, hallelujah, Alistair, Lemchi Kaputkar, Jesus, Chika Putkar, Mazita, Jesus, Lemchi Juliet, Kaputkar, Nishma, Jesus, Chika Juliet, Putkar, hallelujah, Stephanie, Jason, hallelujah, hallelujah. Stephen, Jyoti, Ligori, Hallelujah, Larissa, hallelujah, Joyston, hallelujah, Kishore, hallelujah, Vida, hallelujah, Calvin, hallelujah, Kathleen, hallelujah, Nancy, Lanit, hallelujah, Anita, Ashley, Lina, Waz, hallelujah. Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Maria, Frau, Nancy, Baba, Hallelujah, Lisha, Lemon, hallelujah, Lemuel, hallelujah. Flor, Jesus, Lawrence, Jesus, Florin, Jesus, Jesus, Pradeep, Jesus, Pratista, Jesus, Rina, Jesus, Arun, Jesus, Teresa, Jesus, Kasmir, Jesus, Shavir, Jesus, Jesus, Rina, Jesus. Albert, Gilbert, Cyril Lobo, Tara, Victor, Hallelujah, hallelujah, Brenda, hallelujah, Rocky, hallelujah, Renvik, Vita, hallelujah, Anil, hallelujah, Savita, hallelujah, Gloria, hallelujah, No, hallelujah, Hallelujah, hallelujah. Hallelujah, Hallelujah, Papaya, Hariyekan Hallelujah, तुझ्या hallelujah, हृदयात आयची hallelujah, समजले hallelujah, समजले हृदयकन hallelujah, चगोरजो hallelujah, हृदयकन चेवणे hallelujah, पोल आज hallelujah, लिया तो hallelujah, बेटन hallelujah. पंचर आशीर्वाद करून मत का जेसु चनावान आमीन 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 Amen, amen. संगात म्हणूया उगडास दोवरती उगदास करिये बोधया बोधयम करिमये Dayaliyam Karimani, tuja bless the Blessed, Lord, tuja blessed is adar the to Lord. the Lord. Bless Jesus the Lord, company, Ungok mela company, sagel lo mon kede Allah. saigel na patine der kaniya तुझ्याकडे येता या उकारी तुझ्या माई तुझ्याकडे येता Iya, muझे तीच mayet lagi तुझ्या agam. मुखार लावता Kya nikante tuja mukar ते sadav. पुताचे माई तुम्ही Dea तिरस्कार करी putasya नका mai. Koje magne tiraskar kare आणि naka. हाव मागते Apurte माका मुझे magne देईल aik. आमीन Nihaut आमीन magta te नमान maka वर de. ये Amen. कुरपेन बरले सुमिद्रिय सुवैस स्त्रियां भीतर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो Bagian Maria de Te Vachana Maria de Maria, vachana Katia Maria de Kararam, vachana Maria. Chadina Chakalaram, मोगाचनो तुमची टेस्टमनी तुमची पिटिशन तसेच तुमचे नावा 9900332411 या नंबराचेर व्हॉट्सअप करा कोणी या नंबराचेर डायरेक्ट कॉल कर नका तुमका कॉल करूकच आसा अर्जंट आसता व्हॉट्सअपाचेर कॉल करा डायरेक्ट कॉल कर नाकात नमान मरिये कृपेन बुरले सुमतिय सुबैसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो Bagian Maria de Te Maria de Vachana Katina vachana Tikara Tanya Chadina Chakalaram, Amen. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या Usod in the Satam Sadam Sarvatamen. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. Lord. तुम्ही कितले जण या युट्यूबचेर जॉईन झाल्यांत आमचे चॅनल सबस्क्राईब करून सबस्क्राईब करा आणि तसेच या चॅनलचे लिंक या मागण्याचे लिंक तुम्ही हेरांक धाडा हर एका दिसा आमची मागण्या जमत हे मॉर्निंग मानाची मागण्या जमत फाटल्या 3 वर्ष जावन तसेच कंटिन्युअसली हर एका दिसा सकाळी 9:35 9:35 इंडियाचो टाइम दुबईचो टाइम 8:05 कुवेटचो 7:05 जो कोण कॅनडा आसा तो तुमकां जॉईन जावंक जाय कॅनडा आसल्ल्यांक राती 9:05 पयल्याचो दीस आज तुमकां इंडियांत आसल्या बुधवार जाल्यार कॅनडा आसल्या मंगळार 9:05 जे कोण अल्बर्टा आसात माउंटन एरिया जे कोण टोरंटो तशीन आसात ब्राम्पटन मिसिसागा आसा तांचो टाइम 11:05 तुम्ही हेरांक तिळसिया या मागण्याचे लिंक हेरांक धाडा देव तुमकां हर एक लायसो दीस आशिर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू God bless you. Praise the Lord.